कैसे मनीष, तोला बार बार समझावत हंव, वो टूरी के चक्कर में मत पड़ कहिके, तोला समझ नहीं आवत हे का? जानत हस ना ओकर दादा ला, पी खा के गांव भर निंदा करथे। अरे सब जानत हंव, लेकिन तुमन इही बात ला बोल के ना मोर दिमाग खराब कर देथव, इसलिए मैं ना भाग में रुक, रुक, रुक। दिमाग खराब करथव तुमन। ले ठीक हे, अब नहीं बोलंव, फेर वो टूरी संग बात मत करबे। अरे नहीं करंव, मैं कब के छोड़ देंव वो टूरी ला। ले ठीक हे, जा नहा के आबे। हव ले जात हंव। अरे कपड़ा काचत हस समाची? हाँ ममा। ए ले मोरो लोअर ला काच दे। दे। का होगे भांची, काबर हंसत हस ओ? अरे जा तो ममा, दाई ला बुला के लाबे। अरे मैं था, मोला बता न भांची। हाँ, पहली दाई ला बुला ना ममा, दोनों झन ला चुटकुला सुनाहूँ। अच्छा ठीक हे भांची, बुला के लावत हंव। हाँ ममा। ए दे भांची आगे दीदी, ले सुना चुटकुला। दाई, ममा के जेब में टूरी के झुमका हे। टूरी के झुमका मिले। अरे, अरे, भांची, मोर मारे दीदी, माँ कसम दे, टूरा करे। वाह, काबर झूठ बोलथस यार, तहीं तो ले रहेस कल जुआ।